Hello guys, good morning to everyone. Ram राम जी सारयां ने। कैसे हो आप सब? और मन्ने उम्मीद है कि आप सारे बिल्कुल अच्छे होगे, सुख मौज में होगे। तो थारा सबका फेर तै हार्दिक स्वागत है अपने चैनल की एक और नई व्लॉग वीडियो में। तो सत्संग का दूसरा पार्ट है यो। पहला पार्ट तो हमने देख लिया था, उसके बाद आया था रक्षाबंधन वाला व्लॉग और यो है दूसरा पार्ट। तो सत्संग चाल रहा है। तो सबसे पहला तो जय बाबा की बोल के एक जोर का जयकारा लगा दो। तो भाई सत्संग में मेरी बेबे ने, इसकी आवाज ने, इसकी सुर ताल ने कति चार चांद लगा राखे थे। इतनी अच्छी आवाज है बेबे की कि जो भी सुने था उठण का मन नहीं करे था उसका। 11:15 बजे अपना सत्संग शुरू होया था और 3:15 बजे ताई लगातार लुगाइयां ने कति हालण का नाम नहीं लिया। मतलब इक्की दुक्की लुगाई को है भाई, किसी का बुलावा आ गया, फिर कोई जिसने जरूरी काम हो गया, वा ए उठ के गई थी, नहीं बालां ने मतलब न्यू कह दी थी भाई इब बहुत हो गया सत्संग इतना, 3:15 बजे ताई सवाई होगी भाई। इसने भी जाणा था, डांगर ढोर का काम था, नहीं लुगाइयां ने उठण का नाम नहीं लिया। कति मजा सा आ रहा था, इतने गजब गजब के भजन गावै थी छोरी। एक आधा तो मन्ने थारे ताई सुणाया भी है। वैसे कूलर पंखे चालै थे ना, जब ज्यादा क्लियर आवाज ना आ रही ने, जो पास में बैठ के जिनने उरै सुण्या था ना, उन तै पूछियो। इतने गजब गजब के भजन गावै थी लुगाइयां का, भगवान की दया तै ठाडा घर भरया था, कति मौज सी हो रही थी, बस कहण का मतलब। तो बीच बीच में रिश्तेदार आंदे जावैं थे। ओहो, पहला इतनी सारी तारीफ तो कर दी, लेकिन न्यू तो कोनी बताया कि छोरी थी कौन वा। या है मेरी बुआ बरजी की छोरी बाला। पहला एक आधा व्लॉग में तमने देख भी रखी है या, लेकिन जिसका व्लॉग मिस में हो गया होगा शायद वो भूल गया होगा कौन है, पर बुआ बरजी की छोरी है या बाला। तो उसके बाद फिर जो भी रिश्तेदार आंदे गए उनती भीतर बिठा के चाह पाणी प्यांदी गई मैं। उसके बाद वही सत्संग में बैठ गई थी। तो ये दोनों है मेरी मौसी और इन्हें थम जाणो हो, मौसी गुड्डी इसमंती, माँ तो छोटी है भाई, माँ ने अपनी दोनों भाण बुलाई थी ये। तो फिर उसके बाद मेरी ये जो ये भाण है, मेरी हेल्प करण लाग रही थी। मौसी की, माँ की मौसी ब्याह रखी और उसके बेटा की बहू है ये। तो मेरी भाणां ने मेरी मदद करी, मतलब के जो ठंडा प्याया भाई, सारी लुगाइयां थी जितनी बैठी थी, जिसने चाह पी, पांच चार लुगाइयां ने पी थी चाह, तो उन खातर चाह बणाई और ठंडा आली थी ठंडा दिया। उसके बाद फिर जो बूंदी थी पैकेट में भर भर के धर ल्यांगे, मैं कहा फिर एकदम में तावळ सी कोनी माचेगी ने। इब आगी थी मेरी जिठाणी भी, सरिता है, इसने थम जाणदे होगे, बड्डा ताऊ के है भैया बहू। तो दोनों जिठाणी मेरी आण कोनी पाई थी ना पहला तो। एक तो जिस तरह उसकी राजस्थान में ड्यूटी है, तो उसने तो भाई देखो ऐसे छोटे मोटे कामां खातर स्पेशल छुट्टी लेके तो आया कोनी जावै ने। वैसे फोन तो कर दिया था हमने, लेकिन उसने छुट्टी कोनी मिली ने। और सरिता है या भी भाई 12-1 बजे सी आई थी। और सारी लुगाइयां थी, फिर एक बार दोबारा फिर सरिता के आणे बाद में ठंडा प्या दिया था, मतलब सारी लुगाइयां ताई एक बार फेर तै, क्योंकि गर्मी का मौसम है, बार बार में प्यास लागै थी, तो घणी सारी बोतल मंगवा रखी थी हमने ठंडा की, ठंडा प्या दिया दोबारा। फिर पाणी के जग तो यानी कि बार बार में देंदे रहां थे। बस सेवा का मौका मिल रहा था सत्संग में, कति इतना मन खुश हो रहा था। और म्हारा मन खुश के साथ साथ भगवान भी खुश हो रहा था। भोला बाबा के मतलब जयकारा लगा लगा के जिस तरह भी गीत बोलैं थी ना, दरड़ दरड़ मींह बरसै था। मतलब सारी लुगाई भी इतनी खुश होगी, बाला भी इतनी राजी हो रही थी कि भाई अपनी आवाज है ना ऊपर ताई पहुंच रही है, मतलब सत्संग थारा ऊपर ताई पहुंच गया और बारिश होण लग रही है। बस इतनी ए देर में फिर आ गई थी मिन्नी, और मिन्नी ने तो तम जाणदे होगे, मिन्नी है मेरी भाण, मेरे ते छोटी। तो या भाई सब ते लेट पहुंची है, 1:30 बजे सी, 1:15, 1:30 बजे सी पहुंची, क्योंकि इसका सासरा घणी दूर है और 2-3 घंटे तो लाग ए लाग जावें ओड़े तो। और फिर दूसरी बात या रहगी कि इनकी गाड़ी किते जा रही थी और वा आवे तो, मतलब 12 बजे तो वा घर ने पहुंचे रे। फिर उसके बाद उरे आवे तो ये जिस तरह भाई आवे वो बंटी, तो फिर 1 घंटा उसने उड़े लाग जावे रे, तो फिर 1 बजे सी चालण पावे, फिर शाम ने उरे पहुंचे रे, तो फिर उस चीज का फायदा के था, क्योंकि प्रोग्राम ए हो ले रे। तो फिर न्यू बोले कि हम बाइक पे आ जावांगे। पहला तो इनकी गाड़ी में आण की सलाह थी, फिर इसका मिन्नी का पति देव है जो वो गाड़ी लेके जा रहा था किते, फिर इसका देवर और या मिन्नी, ये दोनों जने आए। देवर बोले तो काका का छोरा, इस मिन्नी आला बटेऊ तो एक का ही है। उसके बाद फिर इन ताईं चाय पाणी प्याया। मिन्नी ने तो चाह चू पिए कोनी, सीधी इसने तो रोटी खाई, न्यू बोली मन्ने लाग रही है भूख, मैं ना पींदी। फिर चाह पाणी पी लिया, ठंडा पी लिया तो भूख मर जाओगी। तो इस ताईं खाणा खुआया और इसका जो देवर जी हैं उन ताईं, मतलब पहला तो ठंडा प्या दिया था और फिर उन ताईं भी खाणा खुआ दिया था। उसके बाद फिर भीतर बैठ के ना दोनों भाणां ने 5-4 मिनट बात करी, लेकिन भीतर बैठने का तो या बात है कि कति मन ही ना करे था, बस न्यू हो रही थी कि चल भाज ल्याऊं सत्संग में।